हे धर्मे बांगा, हे धर्मे बांगा आयो। तया ची आरे बागे पावितर बोलतासिन, पावितर बोलतासिन ताया। तया ची आरे बागे पावितर बोलतासिन, पावितर बोलतासिन ताया। एम तायर रअदम जिया एम्है खुला रई ते। एम तायर रअदम जिया एम्है खुला रई ते। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, ताया एम्है तायर रई निंगा गे। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, काया एम्है तायर रई निंगा गे। जिया गही लूर बुद्धि काया गही नीम नीम ते। जिया गही लूर बुद्धि काया गही नीम नीम ते। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, काया एम्है तायर रई निंगा गे। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, काया एम्है तायर रई निंगा गे। जिया गही झरना, प्रेम गही झरना नीम ते। जिया गही झरना, प्रेम गही झरना नीम ते। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, काया एम्है तायर रई निंगा गे। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, काया एम्है तायर रई निंगा गे। डेरा नना नीन, बासा नना नीन जिया एम नू। डेरा नना नीन, बासा नना नीन जिया एम नू। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, काया एम्है तायर रई निंगा गे। बरा पवितर बोलताय जिया एम्है खुला रई, काया एम्है तायर रई निंगा गे। सभापति नम्है उर्मी पल्ली ती हूँ बओत और विशेष करके बेलटोली पल्ली ती बरचका नम्है आयंगर और इन्ना ता ई समारोह नू का ई सम्मेलन नू उर्मी व्यवस्था नू उर्मी तरा बीड़का दुलारे भाईरो, बहिनारो और कोड़हे गा इसन जुमुरका उर्मी पारिश ती एन उर्मी पद्दा, कि फादर इन्ना तेंगर कि एम सात ठो पल्ली इसन जुमुरका रअदम, तो हेद्दे गेच्छा उर्मी पल्ली ती बरचका दुलारे बंगारो। जमे ती पहले गा एन धर्मेसिन धन्यवाद बअदन कि बंगर संगे एन इन्ना नम्है दायित्वन और बग्गे एन हूँ समझारओन और नाम आ दायित्वन एकासे नाम आगे बढ़ाबआ बेद्दोत, आ मुताबिक नाम इन्ना धर्मेस ती नाम मार्गदर्शन हो। एंगन गा धर्मेस ओन्टे माध्यम कमचका रअदस, एंगा कत्था दव हूँ रओ का मलदव हूँ रओ, लेकिन धर्मेस अबड़ा कत्थन आस नम्है जिया नू दव जिया ती दव कत्थन आस नमा गे गाड़दस नेकान और अन्नेम नाम आगे बढ़ा ओंगदत नेकान। और आगे ती एन शुरू नुम बआ लगदन कि आधा कत्था कटिक एन मुरुख लुदु लुदु कछनखरओन, नमा गे मुरुख दव लग्गो। आधा कत्था कटिक एन सोच सोच होले कटिक जिया नू के नमन कटिक थुड़ओ। तेकर आधा कत्थन कटिक एन एकदम डबल चरठोन और चरठाचका कत्था कटिक सैंत नमन कटिक नुंजतो। और आधा कत्था एकदम कटिक एन केबोन और केबोन होले नाम ख़द्दारिन केबदत ख़ने एकासे ख़द्दर रूस रूस मन्नर से लखे सैंत नम्है जिया बओ। और मोका जने सैंत एंगन कैरारओर गुट्ठी हूँ, लेकिन अबड़ा उर्मी आद नमा गे इन्ना ता ई उल्ला नू आशा के तीर्थयात्री ही रूप नू एकासे इसन नमन अयंगर फूल पुष्प गुच्छ ती आर स्वागत नंजर। अन्नु अतख़ा हूँ रई, अन्नु पूँप हूँ रई, पूँप बरने बरन रई, तेकर बाहरी प्लास्टिक हूँ रई, तेकर ओन्टे रैपर आद हूँ रई, अन्नेम लेखे अन्ती, लेकिन ढेर बग्गे नमा गे धर्मेस इन्ना दव दव कत्थन तेंगदस नेकान। आधा लुधु कत्था, आधा नुजना कत्था, आधा गड़ना कत्था, आधा नमा गे जिया नू सोच नन्ना कत्था और आगे ती एन ओर्मारिन एन स्वागत नन्दन और एन धर्मेस ती बरा के नेदन कि नाम उर्मी कत्थन गड्डी जिया ती समझारओत और एन नम्है संचालक बाचस अदिन दुहरा बेद्दालदन कि आर्थिक समृद्धि से ज्यादा गहरी है मानसिक समृद्धि और मानसिक समृद्धि से ज्यादा गहरी है आध्यात्मिक समृद्धि। आध्यात्मिक समृद्धि में हम ईश्वर को ही पाते हैं और अगर किसी के दिल में, किसी के जीवन में ईश्वर है तो और किस बात की कमी है, किस बात की कमी है? क्यों धन चाहिए उसको? क्यों संपन्नता चाहिए उसको? क्योंकि अगर जिसके मन और दिल में ईश्वर है, वही जगह, ईश्वर से भरी हुई जगह में और आप क्या भरेंगे? और इदी गे एन कटिक ना सैंत एन तेंगा बेद्दोन कि नाम एका एकासे संपन्न मनते कादत, एकासे नाम कटिक एड़पा पाली नम्है आगे बढ़ते काली, अन्नेम नमा गे लग्गी कि अक्कुन गा इंग्यो एम्बा एंगा गे खपरा ही एड़पा, खर्च ही खपरा एड़पा चिचका रहचा, ई एड़पा एंगा गे मल दव लग्गाली। अरे, एन पढ़ा लिखा आलन हकदन, एन कटिक शिक्षित आलन हकदन, आगे ती एंग्है एड़पा हूँ पक्का एड़पा मन्ना चाहिए, नाम पक्का एड़पा कमदत। अदिन कटिक नाम और सुधरादत, और सुधरा गे नमा गे आ एड़पन धसना मनी, और धसओत होले कटिक अड्डा बग्गे ख़क्खरई, और आ एड़पा असन चाली नू रओ का, हनी कोड़ा नू होले नमा गे अड्डा तौड़ना मनी, चाहे तो छोटे मनी, आगे ती नाम बअदत, अरे इदिन हटाबअदत चिअदत, अयंग बंगर ही चिचका एड़पन हूँ नाम हटाबअदत चिअदत। से लखे अन्ती नमा गे कटिक कोहा अड्डा चाहिए। तेकर नाम कटिक और बग्गे हनी नन्दत ख़ने कभी कभी नमा गे, नम्है जिया नू कटिक घमंड चइल बरई। और घमंड बरई ख़ने एन्देर नन्दत कि अरे, ये ईश्वर कौन होता है? गिरजा मार के ख़ने एन्देर मानो, अरे, एंग्है एड़पा पक्का एड़पा रई, एन गरीब आलन थोड़े हकदन कि धर्मेस ती एन उर्मी बारी एन्दरा एन्दरा एंगा गे नेआ तरो, अरे, हमारा भी घर है। नाम कटिक गुना घमंड मना बेद्दा। और आ घमंड नू नम्है संगे संगे, आ ओन्टे घमंड संगे और कभी कभी कुछ कुछ व्यसन बरई। व्यसन मतलब कि बुरी लत, बुरी लत। अरे, मेरे पास है तो मैं क्यों नहीं पीऊंगा? अरे, हमारे पास है तो क्यों नहीं खाऊंगा पीऊंगा? कि हमारे घर में ऐसा है तो क्यों ऐसा नहीं करूं, अपना शौक क्यों पूरा नहीं करूं? एन्ने बअदत ती का नाम नम्है जिंदगी भरआ बेद्दत, एकदम समृद्ध कमआ बेद्दत। अक्कुन एकासे बअलियम, आर्थिक और नम्है सामाजिक और अन्ने अन्ने भरआ बेद्दत। तेकर ख़ोख़ा नम्है मन नू संतुष्टि बेद्दत, लेकिन जगह एन्दरा ही खाली धर्मेस ही। और धर्मेस ही जगहन भरआ गे नाम खाली जिया ती कभू तमकू मोख़ालदत, कभी नाम सिगरेट ओनालदत, कभी का नाम एन्दरा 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 दुनिया भर ही नाम अदिन खाली एड़पन अदिन खाली जगह अदिन नाम भरआ बेद्दत। धर्मेस ही खाली जगह धर्मेस ती मेखला भरओ। और दूसरा एन्दरा ती हूँ मल फररओ, और आंगे ती इन्ना ता ईद ओन्टे आध्यात्मिक सम्मेलन आशा के तीर्थयात्री अपने कर्तव्यों के प्रति जागृत होकर के पिता का कर्तव्य और उस कर्तव्य के लिए अपने आप को आगे बढ़ाने वाला पिताओं का एक तीर्थ यात्रा का समागम का दिन। और आंगे ती निमन ओर्मारिन और एंग्है ओंगोन एंग्है तरती इन्ना ई आध्यात्मिक समृद्धि गे एन स्वागत नन्दन। दुलारे भाई और बहिन बगारो, एन्दरा की इसन इन्ना नमन स्वागत नना गे नम्है बहिनर रअनर और नम्है ई कत्था ओर्मर गे लागू मनी आंगे ती। तो एन इन्ना एंग्है शुरू ता कत्थन बआ बेद्दोन कि 24 दिसंबर, नाम 25 दिसंबर नाम जनम परब मनाबअदत, 24 दिसंबर 2024, ईद हिके 2025, 2024 ही 24 दिसंबर याने क्रिसमस उल्ला नम्है संते बंगस आ संत पीटर गिरजाघर ही बलिन आस खोलचस और खोलअर की ई जुबली एकदम की नाम इन्ना मनाबआ गे इसन नाम उक्कर रअदत, ई जुबली ही आस उद्घाटन नंजस। और उद्घाटन नंजस तो इन्नु तीन मुख्य मुख्य कत्था रई। पहला कत्था नम्है आध्यात्मिक पुनर्जागरण। नमा गे जो धरम ख़क्खरकी रई, नमा गे मिशनरी जो धरम चिच्चकर रअनर, नम्है पुरखर अयंग बंगर जे धरम नू नमन दीक्षित नंजकर रअनर, नाम सन्नी सन्नी ख़द्द रहचकत ख़नेम आर नमन स्नान चिच्चकर रअनर, और आ स्नान चिच्चका और अयंग बंगर ही द्वारा स्नान चिच्चका धरम नू इन्ना ता उल्ला नू नाम जब समझदार मंजकत, इन्ना ता उल्ला नू जब नाम बुद्धिमान मंजकत, इन्ना ता उल्ला नू जब नाम दिन दुनिया उर्मिन एरा लगदत, होले नाम नम्है रिन्यूअल ननोत, नाम नम्है पुनर्निर्माण ननोत, नाम आ धरमन और कटिक नम्है जिया ती सोचोत और नम्है मन ती सोचोत और अन्नु एन्दरा एन्दरा दव चीज और इन्ना गूटी एन्देर बरा कइत नमा गे ख़क्खरकी रई, अदिन नाम इन्ना धरओत। और आद पहला मतलब हके आद स्पिरिचुअल रिन्यूअल, आद पहला। दूसरा संते बंगस आस बाचस कि दूसरा नम्है जे मतलब रओ ई जुबली नू नाम ओर्मर मानव जाति हकदत और मानव जाति नू नम्है पीढ़ियों, पीढ़ियों, पीढ़ियों के पाप रहते हैं, पीढ़ियों के पाप रहते हैं। एम्बासी तम्बस, एम्बासी तम्बस ही तंग्यो एन्देर एन्देर पाप नंजका रहचर अदिन नाम बलदत। नाम बलदत, लेकिन नम्है तीर्थ यात्रा शुरू मंजकी रई, एका उल्ला एन अज्जो अज्जी पता मला एका उल्ला ती एंग्है गा जिंदगी अक्कुन बरआ ली, एन इसन रहचका रअदन, इन्ना 2025 और 2025 ही 2 मार्च उल्ला एन इसन इज्जका रअदन, एन इन्ना ता आलम थोड़े हकदन, नीम बंगर हकदर, नीम बंगर हकदर आंगे ती नीम समझारा, समझारा कि नमा गे धर्मेस जिंदगी ख़क्खरकी रई, धर्मेस जिंदगी चिच्चका रअदन। और ई जिंदगी गे धर्मेस एवंदा उल्ला, एवंदा तैयारी नंजस, सोचा तो, एवंदा तैयारी नंजस। और अदिन अगर नाम बुझुरआ बेद्दोत, एवंदा तैयारी नंजस अदिन, होले एन संत लूकास सुसमाचार ती एन कटिक ओन्टे पढ़आ बेद्दा लगदन, तेकर अत्तुक एन नम्है गड्डी जिया ता, नम्है आध्यात्मिकता अदिन एन बआ बेद्दोन। ही मुख्य कारण एन संत पितासी दूसरा उद्देश्य रई नमा गे ओर्मर गे पाप स्वीकार नना रई। नमा गे ओर्मर गे धर्मेस हेद्दे तेंगरना रई कि बंगायो एन गुनाहगार हकदन। एन फादर हकदन, लेकिन अन्नु हूँ एन धर्मेस हेद्दे बअदन कि एन महापापी आलन हकदन। निंग्है दया बंगायो, निंग्है दया और निंग्है क्षमा एंगा गे चाहिए। महला होले एंग्है मेर्ख़ा राजी बेड़ारो, अक्कुन गे एन फादर रअदन, निम्है और एंग्है सोचना मुताबिक बढ़िया सहबस हकदस, ओना मोख़ा गे गा पूरआ ली, अत्ता पुंदरा गे गा पूरआ ली, रआ गे गा एकदम बंगला बंगला एड़पा ख़क्खरआ ली, पढ़ाई लिखाई नना गे कोहाँ कोहाँ इंस्टीट्यूट नू एकला ऐसी ट्रांसफर मना ली, आ खोखला हके, खोखला हके, एन अगर गुनहगार रअदन, एंग्है जिया कोड़े मल्ला, मेर्ख़ा राजी एंगा गे मल ख़क्खरो, एंग्यो एम्बा जे असन रअनर, एन अज्जो अज्जी जे असन रअनर, एंग्है पुरखर जे असन रअनर, ने असरा एरालनर, एन बेड़ाबओन। और आंगे ती एन नम्है दूसरा उद्देश्य फॉरगिवनेस, दूसरा उद्देश्य पाप क्षमा, और पाप क्षमा गे एन इदिन पढ़आ लगदन, उस समय ईसा की उम्र लगभग 30 वर्ष की थी। लोग उसे यूसुफ का पुत्र समझते थे। यूसुफ एली का पुत्र था, एली मत्तात का, मत्तात लेवी का, लेवी मेलाकी का, मेलाकी यन्नाई का, यन्नाई यूसुफ का, यूसुफ मत्ततियास का, मत्ततियास असीम का, असीम नाहूम का, नाहूम एली का, एली नग्गै का, नग्गै मत्तात का, मत्तात मत्ततियास का, मत्ततियास सेमै का, सेमै योखिम का, योखिम यूदा का, यूदा यूहन्ना का, यूहन्ना रेसा का, रेसा जेरोबाबेल का, जेरोबाबेल एलाथियल का, एलाथियल मेरी का, मेरी मेलखी का, मेलखी अद्दी का, अद्दी कोसाम का, कोसाम एलामदाम का, एलामदाम एरका का, एरका ईसा का, ईसा एलियाजर का, एलियाजर योरीम का, योरीम मत्तात का, मत्तात लेवी का, लेवी सिमियोन का, सिमियोन यूदा का, यूदा यूसुफ का, यूसुफ योथाम का, योथाम एलियाकीम का, एलियाकीम मेलेया का, मेलेया मेन्ना का, मेन्ना मत्ताथा का, मत्ताथा नाथान का, नाथान दाऊद का, दाऊद येसे का, येसे ओबेद का, ओबेद बोअज का, बोअज सला का, सला का नहसोन का, नहसोन अम्मीनादाब का, अम्मीनादाब अदामीन का, अदामीन अरनी का, अरनी एस्रोन का, एस्रोन फारेस का, फारेस यूदा का, यूदा याकूब का, याकूब इसहाक का, इसहाक इब्राहिम का, इब्राहिम थारा का, थारा नाखोर का, नाखोर सेरुक का, सेरुक रगौ का, रगौ फालेक का, फालेक एबेर का, एबेर सला का, सला कैनान का, कैनान अरफसाद का, अरफक्षाद सेम का, सेम नूह का, नूह लाखेम का, लाखेम मथुसला का, मथुसला हेनोक का, हेनोक यारेद का, यारेद मालेलियल का, मालेलियल कनान का, कनान एनोस का, एनोस सेत का, सेत आदम का, और आदम ईश्वर का पुत्र था। नीन नेखा ख़द्दय हकदय? और निंग्है ख़द्दर नेखा ख़द्दर हकनर? निंग्है ख़द्दर मइलनर, धर्मेसी ख़द्दर हकनर। और एवंदा गेच्छा ती एन्ने बरआ ली धर्मेसी पीढ़ी, आ पीढ़ी अक्कुन निंग्है गुस्ते, नीन एकासे बेड़ा ओंगदय? नीन ख़द्दारिन एकासे नीन डेगरा मल डेगरे? जब इसन आदम से लेकर के जीसस गूटी 40, 40, 40, 14, 14, 14, एवंदा पीढ़ी इसन चइल बरचा। अच्छा, निंग्है पीढ़ी अंड़सकी रई, निंग्है पीढ़ी। अक्कुन निंग्है पीढ़ी इस्ते कि नीन ख़द्दारिन बेड़ा बेड़ा। इस्ता पीढ़ी ख़ोख़ा नीन, निंग्है ख़द्द ख़र्रारिन और निंग्है ख़द्द ख़र्रार गे निंग्है जिम्मा एन्देर नन्ना रई। अक्कुन और एवंदा पीढ़ी आगे कट्टना रई, काना रई। अइय्या गूटी एकासे अंड़सते, एवंदा बग्गे नीन बिनती नन्दय? एवंदा बग्गे नीन ख़द्द ख़र्रार ही फिकिर नन्दय? नीन निंग्है एकला ख़द्दारिन सोचदय का, निम्बस गने, का नीन अज्जोस गने, का निंग्है पुरखा गने सोचदय कि इदा इन्ना एंगन नीन बंग नना गे, नीन जनम चिचकी रहचकी आयो, चाहे तो इदा अज्जी नीन एंगन दुलार नंजकी, एन इन्ना एंग्है ख़द्दारिन इदिन ने एरा खोजा लगदन, एन्ने बअर की नीन एकदम बड़े डिट के साथ, आरिन नीन बआ ओंगदय, अरे नीन एंगन जनम चिचकी रहचकी, एन एंग्है ख़द्द ख़र्रारिन एरा लगदन, एरा लगदय, एकासे? नीन एंगन मल्ला ईरका एन्ने, लेकिन एन एंग्है ख़द्द ख़र्रारिन एरा लगदन। एन्ने दायित्व बोध रई निंगा गे। अक्कुन नीन बेंजर कादय, चाहे तो नीन अक्कुन पच्चा लगदय। और पच्चते पच्चते धर्म ही नामे ती लेकर के, सामाजिक उन्नति ही नामे ती लेकर के, उर्मी ही नामे ती लेकर के, एरा तो था। एंगा ख़द्दर, एंगा ख़द्दर मला, धर्मेसी ख़द्दर हकनर, और धर्मेसी ख़द्दरिन नमा गे जब जिम्मेदारी चिचकी रई, आरिन तेंगना, कत्था डगरे, उर्मिन तेंगना, एरना, आरिन डेगलाना, और अब आरिन निंगा गे, अरे एन ख़द्दसिन एकासे बओन, एन ख़द्दसिन, अरे आस एंगा ती बग्गे पढ़चका लिखचका रअदस, आ एंगा ती बग्गे पढ़चका लिखचका ख़द्दसिन, एन एकासे अक्कुन एन बओन सोन, एन तो ओन्टे हूँ मला पढ़, अरे, बंग हकदय नीन, एन्नेम बंग थोड़ी मन्ना रआ। तो एन एंग्है कत्थन इस्ते के आगे बढ़ाबओन, अक्कुन नम्है मझी नू, नम्है बहिनी बरचकी रई, आगे ते एन मंच संचालक तरी आर एन निवेदन नन्दन कि कटिक एन एंग्है तरती विराम चादन, और नाम अक्कुन कटिक स्वागत ही समारोह नना, तेकर ख़ोख़ा एन एंग्है कत्थन आगे बढ़ाबओन।